भागवत महापुराण चतुर्थ स्कंद सप्तम अध्याय। मैत्रेय उवाच एमंत ब्रह्मा बोलो शुणी असि कहन्ति शूलपाणि। महादेव उवाच हे ब्रह्मा मोर वाक्य शुण बनिबा कि बालक गुण। बालक बोली ଏହା सही अने सहिब काहा देही। देख ए कर्म कला जेते के सही पारिब जगते। जेणु ए तोहर संपत्ति बोलोई दक्ष प्रजापति। तेणु सहिली आज मोहि तोहर भाव हृदय बही। जे देवे मायारे मोहित ताहाकु मो दंड उचित। एहार दोष क्षमा पाई मिनती कलु मते तुही। एबे सकल देवे जाह मोहर आज्ञा शिरे बह। दक्षर शिर यज्ञ कुंडे भस्म होइला अति चांडे। छागल शिर तार कंधे बसाओ मंत्र अनुबंधे। मित्रर चक्षु पाई भोग देखु से निज यज्ञ भाग। उषाचे तार यजमान दांतरे खाऊ पिठा पान। देवे पाइबे निज रूप जाहार जेमंत स्वरूप। अश्विनी कुमार बाहु बाहु छिंडिला लोक पाऊ। उषार हस्त पाई सेहु सकल कर्म करुथाऊ। छागल प्राय दाढ़ी खंडे भृगुर रही थाऊ तुंडे। एमंत वचन संतोषे कहिले सर्व देवे पासे। मैत्रेय उवाच एमंत रुद्र वाक्य शुणी सकाळे साधु साधु भणी। इंद्र सहिते ऋषिगण रुद्रंकु करी आमंत्रण। हे प्रभु आगमन करी कृतार्थ कर यज्ञस्थली। तदन्ते देव देवराज यज्ञशाला को हेले सज। ब्रह्मा सहिते नारायण संगते मिली देवगण। मिलिले यज्ञशाले जाई सकले आनंदित होई। रुद्रंकु बसाई आसने तक्षणे शिव सुप्रसन्ने। दक्षर स्कंधे छाग शिर मंत्रे बसाइले शंकर। तक्षणे प्रजापति अंगे जीव पशिला प्राण संगे। जेने स्वपन प्राणी माने उठंती निद्रा अवसाने। चक्षु घसीण बेणी हस्ते शिवंकु देखिला अग्रते। से दक्ष शिव द्वेष करी कलुष आमिथिला धरी। रुद्र चाहन्ते ता शरीर तक्षणे होइला निर्मल। शरद चंद्र प्राय दिशे रुद्रंकु चाहे मन तोषे। तक्षणे बेनी कर जोड़ी आनंदे रुद्र पादे पड़ी। करिबा पाई भव स्तुति श्रद्धारे दक्ष कलामती। स्तुति करणे शक्य नहे कंठ गद गदे बाणी कहे। चंचल चित स्थिर करी सती मरण कथा स्मरी। निर्मल चिते प्रजापति रुद्रंकु चाहि करे स्तुति। दक्ष उवाच भो नाथ शुण विश्वदेहे तुमते कलु अनुग्रह। मुझे होइली ज्ञान हत मते दंडिबा तो उचित। तते निंदिली गर्व बही मोर कुशल आउ नाही।
ଅଭୟ ତୋର ପଦ୍ମପାଦ ମୋହିତ ହିଁ କଲି ଅପିରାଧ। ବ୍ରାହ୍ମଣ ତୋର ମୁଖୁ ଜାତ ସାଧନ୍ତି ବିଦ୍ୟା ତପବ୍ରତ। ତାଙ୍କୁ ବିପଦୁ ତୁମ୍ଭେ ରଖ ଚେସନେ ପଶୁଙ୍କୁ ପାଳକ। ମୋହର ସଭା ମଧ୍ୟେ ତତେ ନିନ୍ଦା ଯେ କଲି ଦୁଷ୍ଟ ଚିତେ। ନିନ୍ଦିତ ବାକ୍ୟ ବାଣେ ତତେ ପ୍ରହାର କଲି ମୂଢ଼ ଚିତେ। ସେ ଫଳ ପାଇଲି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଋଷି ଦେବଙ୍କ ସମକ୍ଷେ। କୃପା ଦୃଷ୍ଟିରେ ମତେ ଚାହିଁ ଏଠୁ ଉଦ୍ଧର ତୋଷ ହୋଇ। ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ଏମନ୍ତେ ରୁଦ୍ରେ ସ୍ତୁତି କରି ପୁଣି ଋତିଜ ଯଜ୍ଞେ ବରି। ବିଷ୍ଣୁ ସନ୍ତୋଷେ ବିପ୍ରଗଣ ପୂର୍ବର କଳ୍ପିତ ବରଣେ। ପୂଜିଲେ ମନ୍ତ୍ରର ବିଶ୍ୱାସେ ଯେ ପୁରାତନ ଇତିହାସେ। ଋତିଜ ଆଦି ସର୍ବ ଋଷି ମନ୍ତ୍ର ଉବାରି ଯଜ୍ଞେ ବସି। ସକଳେ ବସି ଶୁଦ୍ଧ ମନେ ଅଗ୍ନି ପୂଜିଲେ ଯୋଗ ଧ୍ୟାନେ। ଅନଳ ରୂପେ ନାରାୟଣ ସାକ୍ଷାତ ହୋଇଲେ ପ୍ରକାଶ। ତେଜେ ବିରାଜେ ଦଶ ଦିଶ ଅନଳୁ ହୋଇଲେ ପ୍ରକାଶ। ନିଶ୍ଚଳ ଗରୁଡ଼ ଆସନ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ତନୁବନ। କିରୀଟର ତେଜ ଗଞ୍ଜେ ମକର କୁଣ୍ଡଳ ବିରାଜେ। ଶଙ୍ଖ ଯେ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ଧନୁ ଖଡ଼ଗ ଚର ଚର୍ମ। ହିରଣ୍ୟମୟ ଭୁଜେ ଶୋହେ ପୁଷ୍ପିତ କର୍ଣ୍ଣିକାର ପ୍ରାୟେ। ଏ ଅଷ୍ଟଭୁଜ ଅନୁପମ ରୂପେ ଗଞ୍ଜଇ କୋଟି କାମ। କମଳା ସେବେ ବକ୍ଷସ୍ଥଳେ ସେ ବକ୍ଷ ଶୋହେ ବନମାଳେ। ବିଶ୍ୱମଙ୍ଗଳ ରୂପ ସାର ହୃଦେ ଲମ୍ବଇର ନିହାର। ହାସ୍ୟ ବିଶ୍ୱ ପ୍ରୀତିକର ପାର୍ଶ୍ୱରେ ବ୍ୟଜନ ଚାମର। ସେ ରାଜହଂସର ସମାନ ଭ୍ରମଇ ଚାମର ବ୍ୟଜନ। ଉପରେ ଶୋହେ ଶ୍ୱେତ ଛତ୍ର ଚେସନେ ଶଶାଙ୍କ ଶୋଭିତ। ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ରୂପ ଚାହିଁ ସକଳେ ଶିରେ କର ଦେଇ। ଉଠିଲେ ପଦ୍ମ ଯୋନିହର ସଙ୍ଗତେ ଘେନି ସୁନା ଶିର। ପ୍ରଣାମ କରି ଜଣେ ଜଣେ ବନ୍ଧିଲେ ବିଷ୍ଣୁର ଚରଣେ। ବିଷ୍ଣୁର ତେଜ ବଳେ ଦେବେ ହୋଇଲେ ହତ ପ୍ରଭ ସର୍ବେ। ଭୟରେ ହୋଇଲେ ଚଞ୍ଚଳ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଲା ଅଚଳ। ତଥାପି ଶିରେ କର ଦେଇ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ଚାହିଁ। ଦକ୍ଷ ମିଳିଲା ଅର୍ଘ୍ୟ ଘେନି ତୁଲେ ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମ ମୁନି। ସୁନନ୍ଦ ଆରି ପାରିଷଦ ମିଳିଲେ ଜୟ ଜୟ ନାଦେ। ଦକ୍ଷ ଆନନ୍ଦେ କର ଯୋଡ଼ି ବୋଲୋଇ ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ପଡ଼ି। ଦକ୍ଷ ଉବାଚ ତୁ ନାଥ ସୁଧ ଚୈତନ ନିର୍ମଳ ନିତ୍ୟ ନିରଞ୍ଜନ। ବେଦ ବିହୀନ ତୁ ଅଭୟ ଏ ବିଶ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ତୋର ଦେହେ। କେ ତତେ ଜାଣିବ ସଂସାରେ ତୁ ଥାଉ ମାୟା ଅତି ଦୂରେ। ଋତିଜ ମାନେ କର ଯୋଡ଼ି କହନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ପଡ଼ି। ଋତିକ ଗଣ ଉବାଚ ଭୋନାଥ ରୁଦ୍ର ସାପେ ଆମ୍ଭେ ବୁଡ଼ିଲୁ ମାୟା ଗର୍ବ ଦମ୍ଭେ। ନିରତେ କର୍ମ ବଶ ହୋଇ ତୋ ଭାବେ ଆମ୍ଭ ଜ୍ଞାନ ନାଇଁ। ଏ ଯଜ୍ଞ ଧର୍ମର ଲକ୍ଷଣ ଅଶେଷ ଭାଗ୍ୟର କାରଣ। ଏ ତୋର ରୂପ ମହାବାହୁ ଆମେ ଜାଣିବୁ ଅବା କାହୁଁ। ତକ୍ଷଣେ ସଭା ଲୋକେ ଉଠି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଦେଇ ତୁଲ୍ୟ ଦୃଷ୍ଟି। ସଦସ୍ୟଗଣ ଉବାଚ
ভোনাথ তোর মায়া বଳେ এ জীব ভ্রমে সয়ଳେ এ দুঃখ সুখ রূপ গর্তে বিষয়া মৃগ তৃষ্ণা পথে শোকোদবাগ্নি দহ্যমান কামে চ স্থিত অনুক্ষণ নিরতে চিন্তে আমি সুখ উদ্ধরি ধর পদ্মমুখ। रुद्र उवाच तोर चरण भगवान आशीष फले मुनिजन अखिल कामे अनासक्त आदरे पूजन्ति निरत से पाद पद्मे चिते धरी तुमे जगत मुसहरी वर्तयित चरण आसे निरते रहि सन्तोषे। भृगुवाच भोनाथ तो माया गहने ब्रह्मादि जेते मुनिजने अज्ञान अंधकारे थन्ति तोर महिमा न जानन्ति तोर चरणे जे प्रणत तामि बन्धु तु नियत तोर चरणे मो प्रणाम प्रसन्न हुय पुण्यधाम तु एबे रख मोर मन तोर चरणे करिलीन जामाया गहनरे पढ़ी ब्रह्मादि देवे तमे बुड़ी तोहर तत्व न जानन्ति स्वभावे मुहि अल्पमति न जानी कलई अनीति ए दोष खंड लक्ष्मीपति। ब्रह्मा उवाच पुरुष देखे जेते रूप ताहा नुहि तो स्वरूप ज्ञानेन्द्रियर जे विषय सत्य तु ताहार आश्रय पदार्थ भेदे भेद आखि के पारे थते उपलखी तु ज्ञान इंद्रिय अर्थाश्रय हेले हेन मायामय मायार बसे ज्ञान थाई तते जानिबे अबा काहि इंद्र हरस चित होई कहन्ति विष्णु मुख चाहि। इंद्र उवाच हे विश्वभवन मुरारी तुझे आनंद बपुधारी सकल प्राणी मनोहर भोनाथ तोहर शरीर जे तुम्हार अष्टकर ए दिगपालंक शरीर